अथ श्रीघटिकाचलयोगनृसिंहमङ्गलम्। घटिकाचलशृङ्गाग्र विमानोदरवासिनी निखिलामरसेव्याय नरसिंहाय मङ्गलम्। उदीचीरङ्गनिवसत् सुमनस्तोमसूक्तिभिः नित्याभिवृद्धयशसे नरसिंहाय मङ्गलम्। सुधावल्ली परिष्वङ्ग सुरभीकृतवक्षसे घटिकाद्रिनिवासाय श्रीनृसिंहाय मङ्गलम्। सर्वारिष्टविनाशाय सर्वेष्टफलदायिने घटिकाद्रिनिवासाय श्रीनृसिंहाय मङ्गलम्। महागुरुमनःपद्म मध्यनित्यनिवासिने भक्तोचिताय भवतात् मङ्गलं शाश्वती समाः। श्रीमते विष्णुचित्तार्य मनोनन्दनहेतवे नन्दनन्दनसुन्दर्यै गोदायै नित्यमङ्गलम्। श्रीमन्महाभूतपुरे श्रीमत्केशवयज्वनः कान्तिमत्यां प्रसूताय यतिराजाय मङ्गलम्। पादुके यतिराजस्य कथयन्ति यदाख्यया तस्य दशरथेः पादौ शिरसा धारयाम्यहम्। श्रीमते रम्यजामातृमुनीन्द्राय महात्मने श्रीरङ्गवासिने भूयात् नित्यश्री नित्यमङ्गलम्। सौम्यजामातृयोगीन्द्र चरणाम्बुजषट्पदम् देवराजगुरुं वन्दे दिव्यज्ञानप्रदं शुभम्। वाधूल श्रीनिवासार्य तनयं विनयाधिकं प्रज्ञानिधिं प्रपद्येऽहं श्रीनिवासमहागुरुम्। चण्डमारुतवेदान्त विजयादिस्वसूक्तिभिः वेदान्तरक्षकायास्तु महाचार्याय मङ्गलम्। इति श्रीघटिकाचलयोगनृसिंह मङ्गलस्तोत्रम्।